नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। So wet it down, get your money up. I put money down. Thing to us. We dealing with things you ain't seen before. We feeling the cement जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty here in this bitch, I'm out work. Wonder cement use करो। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स करना। इस प्रोग्राम दी जेह्ड़ा खबर दे उप्पर कैप्शन ऐ, ओह्दे बिच इक मोबाइल नंबर ऐ, ओह्दे च अपने जि'यां अग्गें मुद्दे भेजदे ओ, मुद्दे बी भेजो, फोटो, वीडियो जो बी तुस भेजो, अस अपने प्रोग्राम च शामिल करगे। तुं'दे जित्ते दे जेह्ड़े प्रतिनिधि न, उं'दे तक्कर एह् मसले, थुआढ़े जेह्ड़े मुद्दे न, उत्थों धोड़ी पजागे। कोशिश करगे कि ज्यादा कोला ज्यादा मुद्दे जेह्ड़े न, हल होई जान। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस कठुआ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न। जेह्ड़ी ऐड चला दी ऐ कन्नै कन्नै, ओह्दे च उं'दा मोबाइल नंबर और नांऽ बी दित्ते दा ऐ, तुस उत्थै कंटैक्ट करी सकदे ओ। सीमेंट अच्छा ऐ, इस्तेमाल करियै दिक्खो, मकान अच्छे बनदे न। प्रोग्राम गी अग्गें शुरू करने आं। पैह्ला वीडियो साढ़े कोल अज्ज इक्को वीडियो आए दा ऐ, पर एह् वीडियो ऐ पाडर मचेल दा। पाडर मचेल माता दे दर्शन करने आस्तै बड़ी दुनिया जंदी ऐ। उत्थै पाडर मचेल दे बिच इक रोड ऐ, पाडर किश्तवाड़ रोड दे कन्नै पत्थर नाकी। इस रोड दे उप्पर, इस एरिये दे बिच पिछले साल मई म्हीने च इक पस्सी डिग्गी ही बड्डी, ते मई म्हीने दी पस्सी अजें तोड़ी निं ढाई। मशीनां लग्गी दियां न, कम्म चला दा ऐ, लेकिन इक्को JCB ऐ लाई दी। भाई, दो त्रै लाओ, ताकि लोकें गी जेह्ड़ी परेशानी आवा दी ऐ रोड बंद होने दी, ओह् दूर हटी जा। जित्ते दे विधायक न सुनील शर्मा होर, जेह्ड़े इसलै LOP बी हैन विधान सभा च, और एह् पैह्लें किश्तवाड़ दा जित्ते हे, इस बारी एह् पाडर दा जित्ते दे न। ते एह् मसला सुनील जी, लोक इन्ने म्हीने दे परेशान, मई म्हीना हून आने आह्ला, साल गै होई गेआ समझी लैओ, 11वां म्हीना चला दा। इत्थै परेशानी एह् आंदी ऐ कि लोकें अगर डाक्टर कोल जाना जां कोई शैह्र कम्म जाना ऐ, ते सवेरे 7 बजे रोड एह् बंद करी ओड़दे न। 7 बजे दे पैह्लें जिन जाना चली जाओ, ओह्दे बाद च शामीं फिर रोड खु'लदा ऐ। ते इन्नी ज्यादा परेशानी इत्थै, 20-25 ग्रांऽ न जेह्ड़े, उ'नेंगी दिक्कत आंदी ऐ। कोई शैह्र आने आस्तै, कोई कम्म जा दा, कोई तसीलें जा दा, कोई कोर्ट च जा दा, कोई मरीज जेह्ड़ा ऐ ओह् डाक्टर गी दस्सन जाना ऐ। ते एह् परेशानी ऐ। मस्तराम होरें सानूं वीडियो भेजेआ ऐ। पिछले साल बी इ'नें जिसलै प्रोग्राम असें नमां-नमां शुरू कीता ते इ'नें इक वीडियो भेजेआ कि एह् इत्थै परेशानी ऐ ते अजें तक्कर उ'ऐ ऐ। तुस वीडियो दिक्खो, इक JCB लग्गी दी ऐ ते बाकी पत्थरें दे ढेर न। ते रोड, जेह्ड़े लोक न रोड दे कंढे बेहियै बलगदे रौंह्दे न, कदूं कुतै रस्ता खोलदे न ते अस अग्गें जाचै। इस कम्म गी अगर दो त्रै मशीनां लाई दित्तियां जान ते एह् कम्म जल्दी होई जंदा। एह्दे कन्नै ज्यादा परेशानी लोकें गी आवा दी ऐ। माता दा मंदर ऐ, दरबार ऐ उत्थै पाडर माता मचेल दा, सारी दुनिया ने उत्थै जाना ऐ। जेह्ड़े अग्गें पिंडे दे, अग्गें पिच्छें पिंडे आह्ले, जिद्धर एह् रस्ता जंदा, जित्थै पस्सी डिग्गी दी ऐ, एह् जेह्ड़ा इलाका दस्सा दे न पत्थर नाकी, इस कड़े इलाके दे लोकें गी थोह्ड़ी राहत मिलदी ऐ। ते सुनील जी, थोह्ड़ा ध्यान देओ, अस लिंक तुसें गी खबर दा परतियै भेजी ओड़गे। ते इस बारी थोह्ड़ा जेहा कोशिश करो कि दो त्रै मशीनां JCB लग्गी जान ते रोड जल्दी क्लीयर होई जा। ओह्दे बाद च इक साढ़े कोल मुद्दा होर आए दा, विक्रम सिंह होरें भेजे दा ऐ कि तलाब तिल्लो च बिजली दे स्मार्ट मीटर जेह्ड़े न ओह् लग्गे दे न, लोक कराया देआ दे न स्मार्ट मीटरें दे स्हाबा दा, बिल ज्यादा आवा दे, लोक तां बी देआ दे न। लेकिन परेशानी हून एह् आवा दी ऐ कि गर्मियां अजें शुरू निं होइयां, कट पर कट लग्गा दे न। रातीं 4-4 घैंटे कट लग्गी जंदा, 1 घैंटा आंदी, ओह्दे बाद 2 घैंटे बंद, फिर रातीं कुतै सुत्ते दे होन लोक, 2 बजे कन्नै फिर लाइट बंद। ते अजें गर्मियां शुरू होइयां न। ते इस बक्खी थोह्ड़ा PDD department ध्यान देन ते कंसर्निंग MLA बी थोह्ड़ा जेहा डिपार्टमेंट गी आखन, भाई, तलाब तिल्लो एरिया च थोह्ड़ा ध्यान रक्खेआ जा। एह् डिमांड एह् कुत्थुआं आई दी ऐ कि लोकें गी एह् बड़ी परेशानी आ दी ऐ, कट बड़े ज्यादा लग्गा दे न, खास करियै तलाब तिल्लो इलाके च। ओह्दे बाद च सोमराज होर ने रामकोट बिलावर तों इ'नें भेजे दा ऐ। एह् आखा दे न कि 1 साल होई गेआ पानी दी पाइपां बछाइयां हां ते नलके बी लग्गी गे ते पानी गै निं आवा दा। हून पानी कोह्दा इंतजार करा दा कि कु'न आनियै उद्घाटन करग ते में इं'दे घर जां। 1 साला दा पानी निं पुज्जेआ। एह् दस्सा दे न तसील मझालता ते तसील रामकोट, एह् उधमपुर ईस्ट दा बी इलाका पेई जंदा ते उद्धरा बिलावर दा बी पेई जंदा। तसील रामकोट बिलावर च आंदी ते मझालता जेह्ड़ा ऐ, एह् अद्धा उधमपुर ईस्ट च आई जंदा, जित्थूं रणवीर सिंह पठानिया होर जित्ते दे न ते रामकोट आह्ली बक्खी दा सतीश शर्मा बिलावर आह्ले जित्ते दे न, दोए BJP दे MLA। इत्थै ग्रां न, ग्रां मोटू ते ग्रां कथारनू। इत्थै पानी दी बड़ी ज्यादा दिक्कत लोकें गी आ दी ऐ। जेह्ड़ियां जल जीवन मिशन जेह्ड़ा ऐ, ओह्दे तैह्त पाइपां पाइयां हां, ओह् ते पेइयां, लेकिन पानी निं छड्डेआ अजें धोड़ी। केई जगह पर पाइपां बाह्र गै पेदियां न ते केई जगह पर पाइपां उ'नें छपैली दियां बी हैन अंदर मिट्टी दे कि भाई पानी इद्धरें जाग, लेकिन पुज्जेआ निं। ते लोक जेह्ड़े न, ओह् पीपें च ते बलटोएं च गै पानी ढोआ दे न। एह् 10-12 ग्रां पौंदे न इं'दे दौनें तसीलें दे जेह्ड़े इस इलाके च न। एह् सोम महाराज होर आखा दे न कि इस मुद्दे गी चुक्केआ जा, दौनें एमएलए गी दस्सेआ जा भई इस केह्ड़ियें पंचायतें च, इस केह्ड़ी दौनें तसीलें दे जेह्ड़े दो त्रै ग्रां न जेह्ड़े दौनें दे सैंटर च पौंदे न, इत्थै पानी दी बड़ी ज्यादा दिक्कत आवा दी ऐ ते लोकें दी थोह्ड़ी सुध लैती जा। ते सतीश जी ते पठानिया साहब, थोह्ड़ा जेहा सोम महाराज हुंदी बी गल्ल सुन लैओ। लिंक खबर दा ते तुसें अस भेजी ओड़गे, थोह्ड़ा इस बक्खी बी ध्यान देओ ताकि पानी दी दिक्कत जेह्ड़ी ऐ दूर होई जा। ओह्दे बाद च साढ़े कोल जी विकास चंद्रा कौल होरें इक मैसेज भेजे दा ऐ कि ड्राइविंग लाइसेंस दे कार्ड जेह्ड़े न, ओह् पिछले काफी समें दे लोकें दी डिमांड ऐ कि कार्ड दित्ते दे बनने, अजें धोड़ी बनियै निं आ दे। कार्ड कुछ बनियै बी आई गेदे न, पर ओह् दूए तरीके कन्नै थ्होआ दे। ते आरटीओ जम्मू साहब ते विशेष महाजन जी, तुस ट्रांसपोर्ट कमिश्नर ओ, अगर 3-4 सालें दे कार्ड निं बना दे हैन आरटीओ दफ्तर, जि'नें लोकें ड्राइविंग लाइसेंस आस्तै अप्लाई कीते दा ऐ, ते डिपार्टमेंट गी थोह्ड़े चिर आस्तै छुट्टी पर भेजना चाहिदा सारें गी, कम्म पर होर है बी केह् ऐ उत्थै? क्योंकि दुनिया खज्जल होआ दी ऐ बेचारें गी। डिजी लाकर चा कार्ड दस्सने पौंदा कि एह् मेरे कोल ड्राइविंग लाइसेंस ऐ, नमां अप्लाई करने आस्तै दित्ते दा ऐ, अप्लाई कीते दा, कार्ड निं अजें धोड़ी आया, ते ट्रैफिक आह्ले ते मनदे गै निं हैन। ते केईं लोक ओह् बी हैन बेचारे ग्राएं पिंडें जिंदे कोल डिजी लाकर नेईं ऐ जां मोबाइल च नेईं हैन, ते उत्थै फिर चलान होई जंदा। ते आरटीओ साहब, एह् कार्ड थ्होआ दे न, साढ़े कोल सबूत बी हैन कि कुछ लोक जेह्ड़े न, ओह् इक्को नोट दिंदे न जेह्दे 500 लग्गे दे होंदे न दो, ते कार्ड थ्होई जंदा। ते कम से कम जे कार्ड आए दे न ते लोकें तक्कर पजाओ, फायदा केह् ऐ? अपने कोल ढेर लाए दा, उत्थै जेह्ड़े एजैंट रक्खे दे न, ओह् अपना कम्म चलाई जा दे न। ते लोक परेशान होआ दे। पजाओ उं'दे घरें कार्ड, जि'नें कोई 2-3 ज्हार कार्ड जेह्ड़ा होना, मेरे ख्याल च जम्मू कोला ज्यादा होना, मेरे ख्याल च कोई 10 ज्हार दे करीब लोक न जि'नें अप्लाई कीते दा होना, ते कार्ड थोह्ड़े हारे बंदे गी गै थ्होए दे न। घर कार्ड पजाने न डिपार्टमेंट ने, अजें धोड़ी पुज्जे ते निं, पर दूए तरीके कन्नै कार्ड थ्होआ दे न। ते इस बक्खी आरटीओ जम्मू आपूं ध्यान देन, ते ट्रांसपोर्ट कमिश्नर विशेष पाल महाजन जी, तुस बी थोह्ड़ा जेहा चैक रक्खो कि कार्ड जेह्ड़े न इ'यां कि'यां निकली जा दे न, लोकें दे घरें डिलीवर होन, बगैर पैसें दे होन। जिसलै लोकें अप्लाई कीता, फीस उसलै भरी दी ऐ, ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा। ओह्दे बाद च इक होर मुद्दा आए दा, अभिनंदन शर्मा होरें भेजे दा ऐ कि जिन्ने बी असैंबली दे बिच नुकसान होआ, जिन्ने बी असैंबली अंदर रौला पाया, 3 दिन कोई कम्म निं चलेआ, इं'दी सैलरी कट होए, ते जेह्ड़ा समान टुट्टेआ इं'दे कोला पैसे पूरे कराए जान, क्योंकि एह् साढ़े लोकें दा पैसा ऐ, टैक्स पेयर दा पैसा ऐ। घट्ट तों घट्ट बी 3 दिनें च कोई 20 लक्ख रपेऽ दा नुकसान जेह्ड़ा गौरमैंट गी होई गेआ होना, ते ओह् 20 लक्ख रपेआ जेह्ड़ा ओह् टैक्स पेयर दा, आम लोकें दा ऐ, ओह् रिकवर करो। जि'नें प्रोटेस्ट कीता उं'दे कोला करो, जेह्ड़े प्रोटेस्ट दे फेवर च उं'दे कोला करो, पर करै सरकार जरूर। सैलरियां बी कट करो, जि'यां बनी आह्ले विधायक ने दीपक खजूरिया हुंदा ने इंटरव्यू च आखेआ हा कि भाई मसला एह् ऐ कि 3 दिन कम्म निं होआ, 3 दिन दी सैलरी कट कीती जा। ते अगर उ'ऐ कट करियै रिकवरी होई जंदी ऐ पैसें दी, ते पूरी करनी चाहिदी ऐ सरकार ने, क्योंकि लोकें दे कम्म ते होए निं हैन, छड़े पंगे गै होंदे रेह् न उत्थै। ओह्दे बाद च साढ़े कोल इक होर रणजोत सिंह होरें भेजे दा मुद्दा, एह् लिखा दे न कि चट्ठे आह्ला जेह्ड़ा इलाका ऐ, जेह्ड़ा बेली जराने पिच्छें जाना, इद्धरा ते बंद होई गेदा, ट्रैफिक दा कम्म लग्गे दा ऐ। ते जेल्लै बाया बेली जराने जन्ने आं ते रस्ते दी इन्नी बुरी हालत ऐ कि स्कूटर मोटरसाइकिल निकलना बड़ा मुश्कल होई जंदा। कुछ जगह पर लुक्क पेई ऐ, उत्थै ठीक ऐ, लेकिन अजें बी केई पैच वर्क जेह्ड़ा नेईं होए दा, इन्ने इन्ने गड्ढे होए दे न उत्थै कि गड्डी कड्ढना बड़ा मुश्कल ऐ। एह् जेह्ड़ा इलाका पौंदा, इत्थै मैक्सिमम ट्रैफिक इसलै डाइवर्ट होई दी ऐ। सतवारी आह्ले चौक दा ट्रैफिक बंद करने कन्नै कोई बी गड्डी नमें शैह्र दा आवा दी, बिश्नाह दा आ दी, जां फिर कठुआ ट्रांसपोर्ट दियां गड्डियां जिन्नियां आ दियां न, एह् सारियां बाया बेली जराने पुला पर जा दियां, मिलिट्री हस्पतालै दे कोला, फिर एशिया कोल आंदियां न। लेकिन मिलिट्री हस्पतालै दे कोला जिसलै बेली जराने आह्ली बक्खी जंदी, उत्थै ते रोड ठीक ऐ, जिसलै उत्थूं रैपर सतवारी जां चट्ठे गी जाना होए ना, ते उत्थै बड़ी बुरी हालत ऐ। उस बक्खी थोह्ड़ा प्रशासन बी ते एमएलए बी ध्यान देन कि इस बक्खी बी ब्लैक टापिंग होई जा, ताकि लोकें गी परेशानी नेईं आवै। एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे, अज्ज दा वीडियो। ते तुं'दा जेह्ड़ा प्रोग्राम अपना प्रोग्राम ऐ, इसी पूरा दिक्खो, लाइक करो, शेयर करो। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न। कल फ्ही मिलगे, तुं'दा मता मता धन्नवाद।